चौपाल लंका कांड में रहे दाई हो। जे लंका कांड में जो है गोस्वामी श्री तुलसीदास जी कथे का, असि कहि नयन नीर भीर, गहि पद कपित गात। जेमे गोस्वामी श्री तुलसीदास लिखे हे और भगवान श्री रामचंद्र जी महाराज कथे दाई हो, श्री रामचरित मानस एक विश्वास के कथा हे। जे विश्वास के कथा ला दाई हो, कहकर सुनकर अपने जीवन चरित्र में लाना हे दाई। काबर भगवान श्री रामचंद्र जी कथा जो है, भगवान श्री रामचंद्र जी महाराज जो है अपन माता पिता के वचन खातिर कहाँ चल दिस कथे दाई हो, 14 साल वनवास गे। और 14 साल वनवास में कौन कौन जिन कथे भगवान के साथ में, तो लक्ष्मण जी महाराज और माता सीता गिस कथे। और भगवान श्री रामचंद्र के वनवास में माता सीता और भगवान जो है और लक्ष्मण जी महाराज ये तीनों कोई जो है गिन कथे। और भगवान श्री रामचंद्र के जो है जब वनवास गिस त माता सीता के चोरी हो हे दादी। अब माता सीता ल कौन चोरी करे हे कथे? रावण चोरी करे हे। जे लंकापति रावण, दशानन रावण, वही 10 मुख वाला जो है माता सीता ल चोरी करके ले गे हे कथे। कहाँ? लंका ले गे हे। और कहाँ रखे हे कथे? अशोक वाटिका। और भगवान श्री रामचंद्र जी और लक्ष्मण जी महाराज खोजत खोजत कहाँ चल दिन कथे दाई हो? माता सबरी के पास में पहुंच गे कथे। और माता सबरी के कुटिया में घलो गे हे और जटायु जी महाराज जंगल झाड़ी, नदी नाला, पहाड़ पर्वत खोजत खोजत माता सीता ल कहाँ पहुंच गे? जटायु जी के पास पहुंच गे कथे। अब वही जटायु जी बताइस कथे का माता सीता ल लेगत हे कथे, कहाँ, कौन ह? रावण लेगत हे कथे, रथ में बैठा कर उत्तावली के साथ। क्रोध वर्ण तब रावण लीन्हस रथ बैठाय, चला गगन पथ आतुर भय रथ हाँकि न जाय, भय रथ हाँकि न जाय। जेमे क्रोध के मारे रावण जो है उत्तावल, काबर क्रोध होइस दाई हो? शूर्पणखा के नाक ल काट दे रिहिस कथे लक्ष्मण जी महाराज ह। काबर कथे लक्ष्मण जी महाराज कर आय, भगवान श्री रामचंद्र जी कर शूर्पणखा आइस कथे दाई हो। और शूर्पणखा कथे मोला जो है तैं जो है ए संसार में कोई लड़का नहीं है तोर अइसे, कि ए संसार में कोई लड़की नहीं है मोर अइसे, हम दोनों के जोड़ी पक्का बनही कथे शूर्पणखा हो। अब भगवान के पास गिस कथे तो भगवान कथे मोर से नहीं जमे भाई, मोर छोटे भाई कोती जा, वही कुंवारा हे कथे। अउ ओकर छोटे भाई कोती जाथे, ओला अब्बड़ चिढ़ाथे कथे। फिर भगवान ह लक्ष्मण जी कथे, मैं तो नौकर असन हरों एकर, ए तो कौशलपुर के राजा हरे, ओकरे कोती जा ना, वो तो पूरा राज करथे कौशलपुर ला, और मैं ह उहाँ के नौकर चाकर हरों, मैं ओकर सेवा करथों भाई, ओकर सेवक हरों, अउ मोर कोती आथस तें ह, ओकरे कोती जाते, उही ह तो पूरा राज ला संभालथे, कतका तोला खुश में रखही कथे। त ओकरे कोती जाते कथे, त गुस्सा लगाथे शूर्पणखा ह, त ओकर नाक ला काट देथे कथे दाई ह। ओकरे बदला लेगे बर कथे रावण ह, काबर माता शूर्पणखा बताथे, कोन ह काटिस कथे, ओ एक झन जंगल में दू झन अउ आहे, तीन झन आहे, ओकर बीबी घलो आहे, दू झन अउ आहे कथे, त कोन आहे कथे, नी जानो, कौशलपुर के राजा होही कथे। त ओकरे बदला निकालथे कथे, माता सीता ल चोरी करथे दाई हो, जेमे क्रोधवंत तब रावण लीन्हस रथ बैठाय, चला गगन पथ आतुर भय रथ हाँकि न जाय। जेमे क्रोध के मारे अपन बहिनी के नाक ला काटही त कोई ल गुस्सा लागही दाई हो। तुमरो लइका मन ला कोन मार दिही तहन झगरा ऊपर आ जाथो तुहू मन ह, आथो नी, हैं? ओकर लइका लइका झगरा होही, ओमे बीच में सियान आ जाथो। तेकरे सेती वैसी प्रकार जो है रावण के जब बहिनी के नाक ला काटिस लक्ष्मण जी महाराज, त ओकर बदला माता सीता ल निकाल ले हे कथे। अब माता सीता ल लेगे कहाँ कथे? अशोक वाटिका, लंका। अउ लंका लेगिस कथे, कोन बताइस कथे? गिद्धराज जटायु बताइस कथे। कोन ला? भगवान श्री रामचंद्र जी महाराज ला। अउ भगवान श्री रामचंद्र जी महाराज ला गिद्धराज जटायु बताइस कथे, अउ ओला जो है मुक्ति के धाम भेजकर भगवान श्री रामचंद्र जी कहाँ चल दिन कथे? माता सबरी कना। अउ माता सबरी कथे, मोर कुटिया में परमात्मा राम आए हे, एकर सुंदर आसन बिछाथे अउ कंद मूल फल सुरस अति दिए राम कहूँ आने। प्रेम सहित प्रभु खाए बारंबार बखाने। जेमे भगवान श्री रामचंद्र प्रेम से खवाथे कथे कांदा कोसा ला दाई हो, अउ भगवान से जो है प्रेम से खाथे, अउ भगवान माता सबरी ल नवधा भक्ति बता के कथे, अउ माता सबरी ल पूछथे कि हे माता सबरी, मोर जनक जानी सीता ल देखे हस का वो कथे। तो कथे, तेहा जो है प्रयाग जा, जिहां जो है तोला सुग्रीव से मिलन होही कथे, वहां जा, वहां सुग्रीव से मिलन होही, वहां तोला पता चलही कि माता सीता कहाँ हे कथे। तब भगवान श्री रामचंद्र जी, लक्ष्मण जी महाराज जंगल झाड़ी, नदी नाला, पहाड़ पर्वत खोजत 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 कहाँ पहुंचे? किष्किंधा पहुंचे कथे। किष्किंधा में हनुमान जी सन मिलन होइस कथे दाई हो, और हनुमान जी सन मिलन होके हनुमान जी ला सारी कथा सुनाइस कथे। त कहाँ चल दिस कथे हनुमान जी महाराज? खोजे बर चल दिस कथे माता सीता ला, और माता सीता के पता पाइस कथे का, और पता पाइस तब माता सीता ल जो है कथे, अब भगवान श्री रामचंद्र जी महाराज और गोस्वामी श्री तुलसीदास जी कथे, अस कहि नयन नीर भीर, गहि पद कपित गात, नाथ भजहु रघुनाथहि, अचल होई अभिवात। जेमे गोस्वामी तुलसीदास जी कथे का, ऐसा कहकर नेत्रों में जो है करुणा का जल भरकर और पति के जो है चरण पकड़कर कांपते हुए शरीर से मंदाकिनी ने कहा कि हे नाथ, रघुनाथ जी का भजन कीजिए, जिससे मेरा सुहाग अचल हो जाए। जेमे कथे दाई हो, माता सीता ल वापस कर दे, काबर कथे, रावण ला न 14 आदमी 17 बार ले समझा रहिन कथे। मूर्ख रावण ला, दशानन रावण कथे, मैं दशानन रावण कथे, 10 मुख वाला कथे। काबर? 14 आदमी 17 बार ले समझाइन कथे, फेर एको झन के आदमी नी मानिस कथे वो ओकर। काबर? एको झन के बात ला नी मानिस कथे। कतका समझाइन कथे, कतका झन समझाइन, मान जा रावण, माता सीता ला वापस कर दे और भगवान के चरण में चले जा, तो भगवान के भजन कीर्तन कर, जेमे तोला तो जीवन तर जही कथे। काबर? रावण काकरो बात नी मानिस कथे। 14 बार, 14 आदमी 17 बार ले समझाइन हे, त कतका झन कतका कतका बार ले समझाइन होही, फेर नी मानिस कथे काकरो बात ला, मूर्ख रावण ह। और कथे का, तब भगवान श्री रामचंद्र जी माता ल लाए बर कहाँ चल दे हे कथे, लंका गए हे दाई हो। और लंका में गए हे और वहाँ जो है कौशलाधीश श्री रघुनाथ जी जो है अपार दया करने वाले आय। हे प्रियतम, यदि आप मेरे जो है सीख मान लेंगे तो आपका अत्यंत पवित्र और सुंदर यश तीनों लोकों में फैल जाएगा। काबर? मंदोदरी ला ना, वहू जो है भगवान, मंदोदरी ह घलो नी रावण ला समझाइस कथे, भगवान के बात ला मान जा और माता सीता ल छोड़ दे और भगवान के चरण में चले जा। भगवान जो है कौशलाधीश, कौशलपुर के राजा, सबके दया करने वाले हरे, पूरा लोक ला शांति देने वाले। काबर? तीनों लोक 14 भुवन ला जो है शांति देने वाले परमात्मा राम के चरण में चले जा, माता सीता ल वापस कर दे कथे। और कथे का, भगवान श्री रामचंद्र जो है अत्यंत प्रिय, काबर अत्यंत सबके प्रेम करने वाले, सबके जो है रक्षा करने वाले भगवान। एक बार ओकर कहना ल मान देते कथे, ओकर वापस चरण में चले जा और भगवान के भजन कीर्तन कर, तोर जीवन तर जही कथे। और कथे का, ऐसा कहकर नेत्रों में करुणा का जल भरकर और पति के जो चरण पकड़कर कांपते हुए शरीर से मंदाकिनी ने कहा, काबर रावण ल कथे का, एक बार मान जाते रावण, एक बार मान जाते स्वामी। और काबर रोवत रोवत कथे, और हे नाथ, रघुनाथ जी का भजन कीजिए, जिससे मेरा जो है सुहाग अचल हो जाए। जेमे भगवान श्री रामचंद्र जी के भजन कीर्तन कर, मोर सुहाग अमर रही कथे। एक बार भगवान के चरण में चले जा कथे। फेर मूर्ख रावण नी मानिस कथे दाई हो। काबर? जिस भजन में जो है राम का नाम जुड़ित हे, भगवान के नाम जो है अतना अपार हे दाई हो। जिस भजन में जो है राम का नाम जुड़ित है, उस भजन जो है सुपर हिट है और उस फिल्म भी सुपर हिट है। जैसने कथे, राम नारायण बाजा बजाता, रुम झुम रुम झुम झुमका हलाता। राम नारायण बाजा बजाता, रुम झुम रुम झुम झुमका हलाता। सब लोगों का दिल बहलाता है, सब लोगों का दिल बहलाता है। राम नारायण बाजा बजाता, रुम झुम रुम झुम झुमका हलाता। इस भजन जो है कितना सुंदर है, जिस भजन में जो है राम का नाम जुड़ित है, उस भजन जो सुपर हिट है ना दाई हो। अउ कथे का, जुल्म होगे राम, ये दुनिया के मारे जुल्म होगे राम। जुल्म होगे राम, ये दुनिया के मारे जुल्म होगे राम। जुल्म होगे राम, ये दुनिया के मारे जुल्म होगे राम। जुल्म होगे राम, ये दुनिया के मारे जुल्म होगे राम। कहाँ हे तोर रहना, कहाँ हे तोर बसा रे, कहाँ हे तोर रहना, कहाँ हे तोर बसा रे। जुल्म होगे राम, ये दुनिया के मारे जुल्म होगे राम। तो इस भजन जो है कितना सुंदर है, जिस भजन में जो है राम का नाम जुड़ित है, उस भजन जो है सुपर हिट है और उस फिल्म में सुपर हिट है। और आज के भजन देखो किस प्रकार चलती है। जाने मेरी जाने मन, बचपन का प्यार मेरा भूल नहीं जाना रे। मेरी जाने मन, बचपन का प्यार मेरा भूल नहीं जाना रे। ओ, जैसा मेरा प्यार है, जान तुझे दिया है, बचपन का प्यार मेरा भूल नहीं जाना रे। ओ, जैसा मेरा प्यार है, जान तुझे दिया है, बचपन का प्यार मेरा भूल नहीं जाना रे। इसी प्रकार चलती है। तो हम सब कहाँ ही अच्छा सा ज्ञानवान बन पाए, तो ये अच्छा भजन सुनना चाहिए, अच्छी भोजन करना चाहिए, अच्छी राह पर चलना चाहिए। जैसे खाए अन्न वैसे होगे मन। सिरतोन में कहत हे दाई, कलयुग केवल नामय धारा, सुमरि सुमरि नर उतरहि भव पार। तो कलयुग में सिर्फ राम के नाम ला लेने से पाप कट जाथे। तो समझ जाथे कि भगवान अंतर्यामी हरे, जे हर 52 अवतार में ए धरती ला जो है दो पग में नाप दे रहिस। तो एक पग ला रखे बर जगह नहीं रहिस, तो राजा बलि के मुड़ में रख दे। तो वहाँ सूर्य कुल में केवल वचन के पालन करते हैं। रघुकुल रीति सदा चली आई, प्राण जाए पर वचन न जाए। अपने वचन पालन करत रहे। वही मर्यादा श्री रामचंद्र जी महाराज कथे का, राम राज में दूध में तो कृष्ण राज में घी, राम राज में दूध में तो कृष्ण राज में घी। अब तो राम राज रहा ना कृष्ण राज रहा, अब तो राम राज रहा ना कृष्ण राज रहा, और दूध रहा ना घी भैया, दूध रहा ना घी। कलयुग में दारू मिले, हिला हिला के पी, हिला हिला के पी। सुबह पियोगे तो शाम और, सुबह पियोगे तो शाम और शाम पियोगे तो सुबह उतर जाएगी। पीना है तो राम के नाम के प्याले पी, तेरी जिंदगी सुधर जाएगी, तेरी जिंदगी सुधर जाएगी। तो दाई हो, चलिए एक छोट से भजन, फिर आप मन ला कथा के ले चलूं एक छोट से भजन के बाद। भरत प्रिय रामचंद्र शंकर हरि ओम। और जिंदगी में क्या रखा है, और जिंदगी में क्या रखा है, भजन में राम का नाम लिखा है, भजन में राम का नाम लिखा है। और जिंदगी में क्या रखा है, और जिंदगी में क्या रखा है, भजन में राम का नाम लिखा है, भजन में राम का नाम लिखा है। और जिंदगी में क्या रखा है, और जिंदगी में क्या रखा है, भजन में राम का नाम लिखा है, भजन में राम का नाम लिखा है। सहित उठाई, कहीं लाग खल निज प्रभुताई। सुनते प्रिया वृथा भय माना, जग जोधा को मोहि समाना। तो मानस प्रेमी श्रोत समाज, काबर कथे रावण ला मंदोदरी जो है अपन जो है पत्नी समझाथे कथे दाई हो, तब भूल घल नहीं माने कथे, और समझात समझात कथे का, तब रावण ने जो है मंदोदरी को जो है उठाया और वह जो है दुष्ट उसने जो है अपनी प्रभुता कहने लगा। काबर कथे, तब माता मंदोदरी जो है अपन चरण में जो है, अपन पति के चरण में गिर के जो है भगवान के बहुत से कथे का, मान जा पति, मान जा स्वामी, एक बार जब मान जागा, काबर एक बार भगवान के चरण में चले जावे तो का हो जाही कथे। तब रावण ने जो है मंदोदरी ल उठा कर जो है कथे का, वह दुष्ट उससे जो है अपनी प्रभुता कहने लगा। काबर वो जो है अपनी प्रभुता कहने लगिस कथे रावण, हे प्रिया सुनो, तूने व्यर्थ ही भय मान रखा है। बता तो, जगत में मेरे समान योद्धा कौन है? काबर रावण कथे दाई हो, ओला उठइस कथे, जब ओकर चरण में गिरे रहिस कथे, ओला उठइस कथे, अउ कथे का, सुन मोर बात ला सुन तो। अउ अपन दुष्ट रावण कथे, अपन प्रभुता देखाए बर लगथे कथे, मैं कतना पान शक्तिमान हों कथे। काबर? अउ कथे का, अपन सहेल कथे, अपन बीवी ल कथे का, हे प्रिया, सुन, तूने जो है व्यर्थ ही भय मान रखा। काबर ते बेकार के में बेकार एक टाइम ला वेस्ट करत हस। काबर पूरा टाइम ला बर्बाद करत हस, मोला समझाए बैठे हा। ते बता तो, इस संसार में जो है जगत भर में मोर समान कोई योद्धा है का कथे? बता तो बता, मोला बता कथे। मोर समान कोई है योद्धा ये जगत भर में? कोई ल देखे हा कथे? वे भी गारी वारी दे दिस कथे गा। काबर कथे अउ कहे लगथे कथे, वरुण कुबेर पवन जम काला, बृज बल जित न सकल दिगपाला। देव अर्जुन नरस बस मोरे, कवनउ हेतु उपाय भय तोरे। जेमे कथे रावण ह, ये संसार में एको झन मोला कोई नहीं है मारने वाला, आज तक पैदा नहीं होय हे। अउ मोर असन योद्धा ल ते मोला समझाए बजा रहे कथे। अउ कथे का, वरुण कुबेर पवन जम काला। जेमे कथे, मैं अतना पान योद्धा हरों, जे कथे वरुण, कुबेर, पवन, यमराज आदि सभी विकल्प को जो है तथा काल को भी मैंने अपनी भुजाओं में जो है बल जीत। काबर कथे का, मैं कोन कोन ला हरा सकथों, कोन कोन ला अपन हाथ में उठा सकथों, बतात हों मैं तोला। वरुण अउ कुबेर अउ पवन अउ यमराज कथे, ये चार झन ला मैं हाथ में उठा देथों कथे, अपन बीवी ल बतात हे कथे। अउ कथे का, मैं सबके काल के, जे मन काल हरे ना, मैं काल ला हाथ में उठा देथों कथे। अउ देवता, दानव अउ मनुष्य को भी मेरे वश में है। काबर देवता, दानव, ये मन सब्बो झन भी मोर वश में है, मोर हाथ में है। एके हे मारहूं, सब्बो मर जही कथे। उही ल बताए बर लगथे। अउ कथे का, अब पीली बत्ती के संकेत देवत हे दाई हो, जेमे काबर आज मानव जो है, काम को नहीं छोड़ते, नहाने को छोड़ देते हैं, दान देने के लिए इच्छा नहीं करते। मानव को जो है, 100 काम छोड़कर स्नान करना चाहिए, नहाना चाहिए। हजारों काम छोड़कर भोजन करना चाहिए, करोड़ों काम छोड़कर दान करना चाहिए। ये सब चीज जो है हमारे मानव जीवन के लिए मर्यादा का नाम जो है, एक घड़ी या दो घड़ी, पुनिया दो में याद, तुलसी चरिचा राम के कटे कोटि अपराध। भगवान के भजन एक घड़ी, जैसने तुंहर छत्तीसगढ़ी में कथे दाई हो, श्री राम जय राम जय जय राम कथे नहीं दाई हो, श्री राम जय राम जय जय राम। हमर उड़ीसा में श्री राम जय राम जय जय राम कही, तुमन नहीं समझो का कथे, उकर भाषा में कथे। भगवान के भले नाम लेवत होय, लेकिन उकर भाषा में लेथे, हमन ला थोड़ी पता कहो। तो भगवान के भजन ला हमर उड़ीसा में कथे, श्री राम जय राम जय जय राम कथे। अउ जब बस्तर इलाका में जाबे नहीं दाई हो, तुंहर छत्तीसगढ़ के दूसरा जिला मन में हो, हाँ, ओती जाबे नहीं तो भगवान के भजन ला कइसने गाथे दाई हो? रामे पाटावारा दादा रामे पाटावारा वरना, री लो यो रे ला रे ला री लो यो रे रे ला। रामे पटवारा दादा, रामे पटवारा ना। री लो यो रे ला रे ला, री लो यो रे रे ला। काबर अइसने गाथे दाई हो, उही साइड जाबे त भगवान के भजन। ओकर बस्तरिया भाषा म गाथे ओमन। अउ तुमन छत्तीसगढ़ के, त तुमन छत्तीसगढ़िया भाषा म गाहू ना। त ओकर अर्थ का हरे? रामे भजन ला गाबो दादा, रामे भजन ला गाबो ना। री लो यो रे ला रे ला, री लो यो रे रे ला। काबर भगवान के भजन जो एक घड़िया दो घड़ी, पुनिया दोवे याद, तुलसी चरिचा राम के, कटे कोटि अपराध। जेमे कथे का, तो चलिए पीली बत्ती के संकेत देवत हे दाई हो, पीली बत्ती जल गे तो पर भी जो है हमारी तीन माता होती। तो पहला माता जन्म देथे ते हरे, और दूसरा माता ए धरती माता हरे, और तीसरा माता गौ माता हरे। तो चलो गौ माता के बारे में कुछ बताए के प्रयास करहूँ। गौ माता जो है आज देश भर में व्याकुल होकर रोवत है। गौ माता ला काट कर उनकी मांस को देश विदेश में सब लोग खाते हैं, पर हम मानव होकर भी दानव का काम करते हैं। जे चीज ला खाना है, तेन चीज ला नहीं खाना, पर मानव को तो कुछ भी मिले, खाकर पचा देती है। आज घास खाने वाली